तपस्वी रामराव बापू, त्याचप्रमाणे उपस्थित शिवसेना पक्षप्रमुख आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे, माझे सहकारी सुधीरभाऊ मुनगंटीवार, पंकजाताई मुंडे, दादाजी भुसे, मदनजी येरावार, रणजितजी पाटील, ज्यांनी प्रचंड मेहनत घेतली आणि हा सोहळा या ठिकाणी आयोजित केला, ते माझे सहकारी संजय राठोड, त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित खासदार प्रतापराव जाधव, भावनाताई गवळी, आदरणीय मनोहरभाऊ नाईक, निलयभाऊ नाईक, हरिभाऊ राठोड, राजेंद्रजी पटनी, तुषारजी राठोड, राजू तोडसाम, अशोक उईके, प्रदीप नाईक, हरीश पिंपळे, संजय रायमुलकर, नागेश पाटील, त्याचप्रमाणे खेडेकरजी, अर्चनाताई देशमुख, लक्ष्मीबाई खंडारे, महंत कबीरदास महाराज, राजूभाऊ नाईक, देविदासजी राठोड, मंचावर उपस्थित सर्व सन्मान्य पदाधिकारी, बंजारा समाजेर दैवत संत शिरोमणी बापू सेवालाल महाराज, याडी जगदंबा देवी, महाराष्ट्रेर शिल्पकार, हरित क्रांतीर प्रणेता, तमाम बंजारा समाजेर भूषण, माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक साहेब, जगद्गुरु संत रामराव महाराज साहेब, तांडे तांडेतील आये मार गोर भाई भेन, याडी बापू, डायसाणे आणि उपस्थित बंधू भगिनी सेन, जय सेवालाल। बंधू भगिनींनो, बापू सेवालाल महाराज सारी देशेम नंगारा जोर्यो, समाजेन जागृत किरो, ए पवित्र भूमिम प्राण छोडो, कारण महाराष्ट्रे सारू ई भूमि पवित्र आणि प्रेरणादायी छ। सारे देशेती गोरभाई हर साल रामनवमीन सेवालाल महाराजेर दर्शनेन आवेच। अनेर व्यवस्था वेणो सेवालाल महाराजेर कार्योर माहिती वेणी, कारण बंजारा समाजेर प्रतीक नंगारा ए वास्तुर भूमिपूजन आज वेरोच। बंजारा समाज शूरवीर छ, खूप धाडसी छ। तमार काही अडचणी विय, ऊ म नक्की सोडवछू। सेवालाल महाराजेर कामेर दखल हमार सरकार लिदो और जयंती शासन स्तरे लारेर सालेती साजरी करेमारी। बंधू भगिनींनो, यापेक्षा जास्त मला बोलता येणार नाही।